जय जोहार संगवारी हो, मैं सारिका, अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हों। त कइसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हों आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आज एक नया व्लॉग के शुरुआत होथे संगवारी हो। मया दुलार अउ प्यार। बहुत झन संगवारी मन बोले रहिस मोला कि दीदी आप मन हा केक के रेसिपी बताहू, तो ओकरे मन बर मैं सोचे हों कि अपन एनिवर्सरी के दिन केक बना दूँ, आप मन ला रेसिपी भी शेयर कर दूँ। तो चलो सबसे पहली का का इंग्रेडिएंट्स, मतलब का का सामग्री लगही, ओला मैं आप मन ला दिखात हों। तो संगवारी हो, मैं हा यहाँ पास सब सामग्री ला, मतलब केक बनाए के सब सामग्री ला यहाँ पास रख दे हों, ताकि आप मन ला अच्छा से समझ आ सके। वैसे बहुत झन ला आथे केक बनाए बर, लेकिन जे मन हा मोला कमेंट्स करे रहिसे, खास करके ओकर मन बर मैं ये वीडियो बना दे हों, ताकि आसानी होय आप मन ला जाने बर कि का का सामग्री लगथे। तो सबसे पहली सामग्री दिखा देथों आप मन ला, महत्वपूर्ण मैदा छान के रख ले हों मैं यहाँ पे मैदा ला। आटा के भी बनाथे, गेहूं आटा के, लेकिन मैं यहाँ पे मैदा के बनाथों, काबर कि मैदा के केक ज़्यादा टेस्टी लगथे। तो यहाँ पे हमन मैदा ल रख देथन यहाँ पे साइड में, और यहाँ पास मैं शक्कर ला भी पीस के रख ले हों, ताकि जल्दी हो सके। शक्कर ला पीसते हुए भी दिखाहूँ तो फिर लेट हो जाही, तो मैं यहाँ पे तैयारी करके रख ले हों, शक्कर पीस के भी रख ले हों। और यहाँ पे बिस्किट हरे यहाँ चॉकलेट वाला बिस्किट, ओला भी पीस के रख ले हों मैं यहाँ मिक्सी से। ये हाइड एंड सीक बिस्किट हरे, आप मन चाहो तो ओरियो बिस्किट भी यूज़ कर सकथो या फिर कोई भी चॉकलेट वाला बिस्किट यूज़ कर सकथो। और ये हरे दूध, बड़े वाला कप में 1 कप, जितना हमन ला जरूरत पड़ही उतना लेबो। और ये हरे सोडा, लेकिन एकर बहुत थोड़ा से ही जरूरत पड़ही, काबर कि ज़्यादा नहीं डाले जाए, स्वाद आ जाथे वरना सोडा के ज़्यादा डालबे त। और ये हरे दही, मीठा वाला दही, मीठा दही मतलब नॉर्मल ही हे हा। और मैं 2 चम्मच डालथों, कई झन नहीं डाले, लेकिन मैं डालथों, काबर कि ओकर से ना केक बहुत स्पॉन्जी बनथे। और ये हरे कॉर्नफ्लोर, मतलब मकई पाउडर, एला डाले से भी केक नरम बनथे। अगर आपके पास नहीं है तो नहीं भी डालहू तो चलही, लेकिन मोर पास है तो मैं 1 चम्मच डाल दूँ एला। और ये हरे अमूल बटर, कई झन घी भी डालथे, तेल भी डालथे, लेकिन मैं अमूल बटर काबर डालथों, काबर कि एकर से बहुत टेस्टी बनथे केक हा, एकरे वजह से मैं अमूल बटर डालथों एमे। ये हरे वनीला एसेंस, वनीला एसेंस एला डाले से बहुत अच्छा खुशबू और टेस्ट भी आथे एकर से। और ये हरे केक ला मिक्स करे के स्पैटुला, और ये हरे केक के बर्तन में ऑयलिंग करे बर। तो देख लो, और ये हरे केक के सांचा, मतलब मैं केक टिन भी बोलथों एला, केक बनाए के टिन भी बोलथों। और ये हरे बर्तन, और ये मिक्स करे के। मोर पास विस्क वगैरह नहीं है, मिक्सर वगैरह नहीं है, तो मैं हाथ से ही मिक्स करके बनाथों संगवारी हो। तो चलो मैं दिखाथों आप मन ला, बहुत कम समय में बन जाथे। तो ये सबसे पहली अमूल बटर ला मैं, हाँ, अमूल बटर ला मैं डालत हों। मैं जानबूझ के ऐसी रख दे रहे हों फ्रिज से निकाल के, ताकि ये अच्छा से मेल्ट हो सके बाहर में रखे रखे। तो हमन अमूल बटर ला एम डाल देथन सबसे पहली। मस्त मेल्ट हो गए। अभी गर्मी के मौसम हरे, एकरे कारण भी, लेकिन हमर मन बर मस्त आसानी होही ये हा। ऑयल ला मैं हा ऐसे रख देथों एमे, काबर कि ये काम आही अभी। और ये चीनी पाउडर, सबसे पहले ये दोनों ल मिक्स करबो हमन हा। चीनी पाउडर आप मन अपन स्वाद अनुसार ले सकथो संगवारी हो। मैं थोड़ा ज़्यादा मीठा बनाथों। फिर अब हम मिक्स करना स्टार्ट करबो। स्टार्ट कर दे हों संगवारी हो। देखो, ये शक्कर और अमूल बटर ला मिक्स, एला थोड़ा ज़्यादा में, थोड़ा सा बस एमे बस मेहनत लगथे एला मिक्स करे बर, अमूल बटर और शक्कर ला मिलाए बर। वैसे एम दूध डाल दूँ, दही डाल दूँ ना, तो एकदम जल्दी से हो जाही, लेकिन मैं हा पहले ये दोनों ला अच्छा से मिक्स कर लेथों। तो अब हम एमे डालबो दूध। दूध डालत हों मैं एमे। फिर ये वाला लेके अच्छा से मिक्स करना स्टार्ट करबो। एदे पूरा घोलना है संगवारी हो एला, अच्छा से, अच्छा से घोलना है एला। अभी मैं एमे डालहूँ मैदा। पहले थोड़ा से इतना सारा ही डाल के देखथों। मैदा ला बहुत हल्का हाथ से घुमाना हेवे, जोर जोर से नहीं घुमाना है, काबर कि अगर हमन मैदा ला ज़्यादा जोर से घुमाबो ना, त फिर केक ह ना फट जाथे, एकरे वजह से धीरे धीरे ही घूम। मैं थोड़ा सा बस वो मैदा अउ डालहूँ अभी एमे, काबर कि एमे 2 चम्मच दही डालने वाला हूँ मैं, हाँ। अगर आप मन नहीं डालना चाहो दही या फिर नहीं है ता मत डालू, ऐसे कुछ नहीं होए, नहीं डालू ता, लेकिन मोर पास रहिस हे ता मैं डाल लेव, नहीं भी डालू ता ऐसे कुछ नहीं होए। वो वाला जो केक बनाए रहे हो ना, हम नहीं डाले रहे हो, फिर भी टेस्ट जो है वैसीच लगथे। सीखे हो वही ला बतात हो मैं आप मन ला, मतलब चलो ठीक है, अब ए वाला बन गे। अब मैं हा एकर बनाहूँ अभी, तो बने रहो वीडियो में। एकर बर बर्तन लाय ल भुला गे हों, त लावत हों। तो संगवारी हो, ए देखो, मैं एला ला चुके हों, एला घोले बर। अउ हाँ, एला मैं काबर ला हों कि आप मन ला एक ठो अउ बात बता देत हों एकर से कि ना, अगर आपके पास ये वाला नहीं है ना, अगर ये वाला नहीं है आपके पास, वैसे तो बहुत झन रखथे ये वाला ला, लेकिन अगर आपके पास नहीं है तो ये वाला बर्तन से भी बना सकते हो। सेम वैसीच बनथे, कोई भी वो नहीं है डिफरेंस, ऐसीच बन, यानी कि जैसे एमे बनही वैसी एमे भी बनथे। ट्रिक बताहूँ आप मन ला नहीं चिपके के। तो लेकिन एला घोले से पहली चलो मैं हा अंदर जाके आप मन गैस चालू करके तो ए दे, एला भी मैं धो के ला चुके हों। एला मैं धो काबर कि ओमे ओ वाला घोल घोले रहो ना, वाइट वाला, तो एमे लग गे रहिसे, एकरे वजह से अभी हमन ला चॉकलेट वाला बनाना है, तो चॉकलेट वाला में वाइट वाला के नहीं होना चाहिए, एकरे कारण एला धो के ला हों मैं हा। और बता देथों संगवारी हो कि मैं यहाँ पे मार्बल केक बनात हों, एकरे कारण बनात हों संगवारी हो, काबर कि एमे ना कुछ क्रीम व्रीम के आवश्यकता नहीं है, एकदम अच्छा भी दिखथे, डिजाइनर टाइप दिखथे एकदम। और वैसे भी मोर पास अभी क्रीम भी नहीं है, लेकिन अगर आप मन के पास हो तो ऊपर से सजा भी सकते हो क्रीम में, लेकिन अभी मोर पास तो नहीं है, एकरे कारण मैं यही वाला बनात हूँ, अच्छा भी दिखथे, क्रीम के जरूरत नहीं पड़े। तो चलो, लेकिन अभी एला घोले से पहली हमन गैस के फ्लेम ऑन करके आथन, और ओमे मतलब जो नमक है ओला चढ़ा के आथन। मैं नमक हूँ इडली के सांचा में, इडली के सांचा में ही बनात हूँ, काबर कि ना एमे बनाए से एकदम जल्दी बन जाथे, समय भी कम लगथे और एकर अंदर में अभी नमक डालना है। लेकिन तो ए दे नमक ला मैं हा ला चुके हूँ एमे डाले बर। और ये नमक ला मैं बहुत बार यूज कर चुके हूँ, मतलब ऐसे नहीं है कि फर्स्ट टाइम करत हूँ, एकरे कारण एकर कलर है थोड़ा। तो अभी मैं हा ए दे एमे बिस्किट के चूरा ल डाल चुके हूँ, ए दे बिस्किट के पाउडर ला डाल चुके हूँ। अब एमे हम दूध डालबो, सेम वैसी ही बनाना है एला भी, धीरे धीरे करके डालबो दूध ला, पतला नहीं करना है हमला। तो ए दे एला घोलत हूँ मैं दूध डाल के। एमे मैं बटर वटर नहीं डालत हूँ, काबर कि ऑलरेडी डलाए रथे बिस्किट मन में बटर वटर, और एमे थोड़ा सी दूध डाले हूँ। देखो यहाँ कॉर्नफ्लोर पाउडर डाले से सॉफ्ट बनथे, एकरे कारण कॉर्नफ्लोर पाउडर डाले जाथे, मतलब मक्का के पाउडर। ओकर बाद बटर लगाए के बाद ना सबसे महत्वपूर्ण काम है एमे मैदा छिड़क देना है हमला। मैदा थोड़ा थोड़ा छिड़क देना है। ओकर बाद ऐसे एला पकड़ के ना मैदा ला पूरा टीन में, सबसे फर्स्ट में मैदा के, तो मैं मैदा थोड़ा ज़्यादा डालहूँ, सेम ऐसी ही डालना है। देखो रिबन जैसे गिरत है ना, ऐसी। ओकर बाद हम कुछ नहीं करना है, कुछ भी नहीं करना है, सिर्फ एकर ऊपर में 2 चम्मच एला डालना है। फिर सेम प्रोसेसिंग ये। ये वाला वाइट वाला घोल ला थोड़ा ज़्यादा डालना, चॉकलेट वाला ला कम, काबर कि हमन वाइट वाला ज़्यादा घोले हन, वैसे भी वाइट वाला ही ज़्यादा लगथे। एला तो सिर्फ सजाए बर भी बोल सकथो या फिर टेस्ट बढ़ाए बर भी बोल सकथो, चॉकलेट वाला टेस्ट बढ़ाए बर। सेम ऐसी करते रहना आप मन भी। वाला वाइट वाला पूरा डाल दूँ मैं, वो अपन हले गोल गोल चम्मच से। और तो संगवारी हो, देखो कुछ इस तरह से बन के तैयार है। लेकिन एक चीज़ बस अउ बचे है, टूथपिक हरे। अगर आपके पास नहीं है तो कुछ भी अगरबत्ती के काड़ी भी या फिर कुछ भी इसी टाइप से देख लो, काड़ी या फिर बारीक वाला कुछ चम्मच के पीछे साइड से भी कर सकते हो, बारीक वाला चम्मच के। बस एला ऐसे पकड़ना है, ऐसे, फिर ऐसे, फिर ऐसे, फिर ऐसे, फिर ऐसे, फिर ऐसे, बस। कितना सुंदर डिजाइन बन गया है ना। फिर चलो अब हमन लेके चलथन एला किचन में। गरम हो गए दे एला। अउ सबसे पहली स्टैंड डाल लेथन। पहली से भी डाल के रख सकथो स्टैंड ला, लेकिन मैं हा बाद में डालत हूँ, भूल गए रहूँ मैं हा। स्टैंड डाल दे हूँ और एती अच्छा खासा गरम हो गए हे। ऐसे करके देखहू ना एदे तो एकदम भाप आही, एकदम गरम गरम, अच्छा खासा गरम हो गए हे। तो अब मैं डालत हूँ यहाँ पे हमर केक ला। देखो, एकदम सावधानी से डालना है, एकदम ज़्यादा सावधानी से डालना है एला। देखो, ये दे, और फिर से लगा देत हूँ मैं एला। और गैस के फ्लेम एकदम स्लो कर देना है, मतलब एकदम स्लो भी नहीं करना है, अभी थोड़ा मीडियम में रही। ये दे, इतना पान रही है अभी। तो फिर मैं हा आप मन ला बीच बीच में दिखात रहूँ आप मन ला मैं हा, ठीक है। तो संगवारी हो, आओ हमन चेक करके देखथन। फर्स्ट टाइम खोलत हे एला, मतलब 20 से 25 मिनट से ज़्यादा ऊपर हो गए। का हाल है एकर? तो देखो, मतलब मोला ऐसे लगत हे कि पूरा तीर तीर हा पक गए हे, साइड साइड हा पूरा, और बीच हा नहीं पके लगत हे, थोड़ा सा कच्चा लगत हे बीच हा। तो मैं अभी बीच में चाकू डाल के नहीं देखों, लेकिन बाजू में चाकू डाल के देखथों। देखो, पूरा क्लीन निकले हे चाकू हा, ये दे, मतलब ऐसे ही पूरा क्लीन निकल। देखत हों मैं हा बीच पके कि नहीं पके हे। अरे वाह, बीच भी पक गए हे। मतलब 30 मिनट के अंदर लगभग ना पूरा पक गए। मैं सोचत रहूँ कि ज़्यादा समय लगही, लेकिन नहीं लगिस हे। देखो, 30 मिनट के अंदर में पूरा पक गए, चाकू एकदम क्लीन है। अब मैं गैस के फ्लेम ला बंद कर दूहूँ और एला यही में रहन दूहूँ। पंखा के नीचे लेके रखने वाला हूँ, तो मैं निकालत हूँ एकदम सावधानी से। देखो, अभी निकाले हों तो उतना गरम नहीं है, तो उतना ज़्यादा मोर डर नहीं लगत है। देखो, चलो हमन पंखा के नीचे लेके रखथन। लेकिन आप मन ये बात के जरूर ख्याल रखना कि ये हा गरम रही त बिल्कुल भी ऐसी मत पकड़ना है, कम गरम है, एकरे कारण मैं ऐसी पकड़े हों एला। ए दे, मैं पंखा के नीचे ला के रख दे हों एला, तो ये ठंडा हो जाही ना, त एकदम जल्दी से बस ऐसे पलटहू निकल जाही, और गरम रही त टूटे के डर रही, एकरे कारण पंखा के नीचे मैं हा 10-15 मिनट रख दे हों। तो देखो संगवारी हो, पूरा ठंडा हो गया, मतलब देखो, यदि छू के देखत हो नीचे साइड तो ठंडा हो गए है। ओकर बाद हम एला निकालबो तो एकदम एक बार में निकल जाही। अगर आप मन ला कुछ डाउट होही तो ऐसे ऐसे करके देख लेना, ये दे ऐसे ऐसे करके मैं कर करके देखत हूँ, ऐसे ऐसे ये दे पूरा, ये देखो, घुमा दो एक बार पूरा एला। अउ मोला नीचे से जो हमन मैदा डस्ट कर रहे हैं ना, एकरे कारण कर रहे हैं, एकदम जल्दी निकल जाही। तो एकदम हल्का से एला हमन हा एमे रख देथन। वाह, देखो एकदम क्लीन। ओकर बाद एकदम हल्का हाथ से, बहुत ही हल्का हाथ से करना है संगवारी हो। एला हमन हा सीधा कर लेथन। देखो, इतना सुंदर दिखत है ना। थोड़ा से यहाँ पास क्रैक हो गए वैसी लगत है, लेकिन नहीं पता चले। ए दे, आप एम क्रीम भी लगा सकते हो, लेकिन मैं नहीं लगाऊँ, मोला ऐसी ज़्यादा अच्छा लगथे। क्रीम वाला केक तो वैसे भी हमन खाते रथन, लेकिन एक घर के बने वाला बिना क्रीम के बहुत ज़्यादा अच्छा लगथे। तो जरूर आप मन ट्राई करना। केक अच्छा लगत होही तो लाइक कर देना मोर वीडियो ला संगवारी हो, वो बताना कैसे लगत हे। आज के मोर वीडियो यहीं तक रहिस हे संगवारी हो। अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, अउ अगर मोर चैनल में नया आए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ कमेंट्स करके बताना संगवारी हो कि मोर वीडियो आप मन ला कैसे लगिस हे। अउ हाँ, अगर आप मन मोर शादी के एल्बम देखना चाहते हो तब भी कमेंट्स करके बताना, मैं आप मन ला जरूर से दिखाहूँ अपन शादी के एल्बम। अउ अगर कुछ गलती हो जाथे संगवारी हो त माफ़ कर दू मोला, काबर कि नया नया सीखत हो त मैं ज़्यादा कुछ जानो नहीं, त मोला माफ़ी दू अगर कुछ गलती हो जाही त, अपने घर के लइका समझ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ऐसे ही मोर वीडियो में बने रहना संगवारी हो।